एक विश्वास और एक अंधविश्वास। हमें अंधविश्वास में कांई कांई आवे कि भाई तिलक काढ़णो, भाई भगवा वस्त्र पहरना, कोई के हीड़ी वाला कपड़ा नी पहरना, धरती माथे हूणो बीजो, ने हैंग के जो के रे हिसाब अंधविश्वास ही हो जावे। अन कीं आज तक करे, चौथो जुग चले, चौथो जुग चले, अनंत कोटि जुग होया करे। वे पूरा हो पर ये चौथे जुग रे मों भी कीं आदमी आज तक वे करे है नी, कोई तो कोई विश्वास लारे करे। जद तक आपों ने ठा नी पड़े, जद तक आपां अंधविश्वास समझों। हमें बाहर देशों रे मों आदमी टाई पहरे, कोट पहरे, सब पहरे, अठी पहरे, पढ़ियो लिखियो आदमी पहरे, कांई कारण पे कि भाई होशियार आदमी पहरिया करेगा। कंफर्ट किण में? भाई, आपां रे भारत रे हिसाब हूँ भाई गर्मी ज्यादा है, बाहर है जकी ठंड ज्यादा है। अन भारत में गर्मी ज्यादा है तो कह जो पहला धोती पहरता, झीणो झीणो कुर्तो पहरता, तो उणों कांई है कि शरीर जो टेम्परेचर है जो कंट्रोल रहतो। अन बाहर देशों में भाई ठंड ज्यादा पड़ती तो गळो बंद होणो सही, जो कणे हेपड़ बीजो आ जावे तो और रुमाल, टाई, अठूं गळो ढकियोड़ो रहे तो छाती ठरती कोनी। अन कणी नाक बीजी साफ करणो तो अठे रुमाल खूंजे में बाहर निकळियोड़ो रुमाल अन देखो न कोट में, तो रुमाल है जके रे वास्ते होता। पण हमें तो वो ट्रेंड चालू है, पढ़ियो लिखियो आदमी कोट पहरनो। हमें धोती पाजामा वाळो भले ही वो एकदम कह जो ऐसी कंडीशन में बैठो है, आप जावे आवे ग्वाळा बूढ़िया देखो कोनी, हैंग मोय काम आ जावे, कठी रुकणो ही पड़ जावे तो धोती कह जो धोती टेबल बणा दे, ओढ़णो काम पड़ जावे, एक धोयो धोतियो ने घालियो थैली में बीजो पहर दियो। धोतियो तो घणो काम आवे, कठी ओढाळ करणो पड़ जावे, आंधी होवे, आंधी वे, कोई हाथे होवे, तो भाई लू आवे, कोई रेतो आवे, तो धोती री ओढाळ कर देता, तो वो टेंट जितो काम करतो। धोती रो तो इतो फायदो होतो, पण हमें वो अंधविश्वास है, जको मोने जको पहरे, जके ने फायदो ले, गुण ले, हैंग ले। अन पढ़ियो लिखियो नी मोने, यो ने ठा ई नी जणो वो अंधविश्वास ही मोने। अन एक भले बात है, पढ़ी लिखियो आळो रो भी एक अंधविश्वास है कि बिंदु किने केवे, हाँ। रेख किने केवे, बिंदु किने केवे। गणित में आप भौतिक गणित पढ़ो न, बीज गणित वगैरह, तो उण मों भाई बिंदु उणने कहे कि जके रे के जो त्रिज्या नी वे, आकार नी वे, पॉइंट वे, पॉइंट वे, उणने कांई कहे, बिंदु कहे। पण अगर उणने ही मापे तो उणने ही लंबाई चौड़ाई सर्कल है जको वो दर्ज करतो आवे। को आवे, कितो ही छोटो होई रे, इणी माथे जे पॉइंट होय नी, तो वही माइक्रोस्कोप में देख परो उण लंबाई चौड़ाई हैंग निकालती आवे। तो बिंदु होयो कठे, वो क्षेत्रफल ही हुगो पूरो ही। रेख किने के? लंबाई हुवे, चौड़ाई नी हुवे। जकी खाली लंबाई हुवे और चौड़ाई नी हुवे, उणने कांई के? रेख के। पण रेख री चौड़ाई हुवे, लंबाई हुवे को है। कि ये लिखा री देख ले, भले वो 1 mm ही जाडी हो, चौड़ाई आई को आई, पछे लंबाई होई कोई। तो ए तो कहे जो यो देखे जो विश्वास अंधविश्वास हैंग जगह है, पण उण पॉइंट ने पॉइंट माननो पड़े। जो ही भगवान वे, तो भगवान ने माननो ही पड़े। पछे उणमें भले कुतर्क किता ही करो, हमें हूँ कह दूं कि पॉइंट के होई कोनी, लंबाई चौड़ाई होगी, पण असल में तो पॉइंट है। पर उणने बिखेरनो है या उणने नी साबित करनो है, भले कांई भी कह सको। अपने जे देखनो ही है नी, यहाँ तो देवी देवता, तो या तेलुगु या कर्नाटक साइड में हालो। जितना भी पर्वत है नी, वो पाए देवी ने जको है निकाले नी, मतलब डोली। जो वे टाइम है नी, वो डोली आप ही नाचने हर रोज आवे। देखो, पहली बात तो आदमी अगर कोई चमत्कार रे लारे जा परो न भगवान जोवे न तो म्हारे लिए वो गलत आदमी। कहीं न कहीं उणने वो चमत्कार दिखे जणो लारे दौड़ियो नहीं। आ एकदम गलत बात है कि भाई अपने आज तक उण बात रो आज तक ज्ञान नहीं आयो। जड़ तक वो चमत्कार हुए, ज्ञान आयो पछे वो क्लियर हो जावे। पण भगवान एक एड़ी चीज है कि उणने ज्ञान आयो पछे वो तो सीधो विलीन हो जाया करे, उठे बैठो नहीं रहे। और हमें थने अठे कहीं लादो है नी, तो थू इण खने कदी बैठो नहीं रहेला। अगर अठे लाद गयो है तो अठू थू बिखर जाए, दिखेला ही नहीं। उने के बैराग, मोह माया हैंग छूट जावे। तो भगवान मिले जके दिन मोह माया हैंग छूट जाए। अगर कोई चमत्कार दिखे और आपे उठी जान बेगा, तो कहीं न कहीं धोखो है अजे। अजे पूरो ज्ञान खुलियो नी है। अठे सीमित कीकर होए? अगर इते में सीमित है, अगर उठे जावणे में उते में सीमित हुए, तो धरती मोटी घणी है। खोजणो हर टेम, जको खोजण ने निकले नी, वो हर टेम खोजतो रहे। जड़ तक उने रस्तो नी लादे, जड़ तक खोजे। म्हारे हिसाब हूँ थाने कहूँ, भगवान कीकर जोवणो, थाने कहूँ। एक कह जो काल्पनिक कथा ही हमज ले, पण बड़ी सत कथा है। के जो भगवान सृष्टि बणाई, हर जीव बणाया, और जीव बणायर बाद में लास्ट में है जको भगवान मिनख बणायो, लास्ट में बणायो। पहला छोटा जीव, कीड़ी, मकोड़ा, बीजा, कह जो घोना, बकरियां, लरड़िया, बीजा सब बणा दिया। हर छोटे हूँ छोटो जीव, हर मोटे हूँ मोटो हाथी जेड़ो जीव बणा दियो। लास्ट में है जको भगवान मिनख घड़ियो, और मिनख घड़ियो रे बाद में कह जो पूरो तैयार होयो नी, जण भगवान ने डर लागो। भगवान इतो मोटो है नी, उने डर लागो। डर लागो के भाई मिनख बहुत खतरनाक है। जको मने हमें कांई है कि मैं तो बणा तो दियो, धरती माथे छोड़ देऊं, पण ओ मने पकड़ ले, मने कांई कर ले, पकड़ ले, तो हूँ लुकूं कठे? जणो किणी कहे के भाई भाकरो में जा परो, किणी कहे सोन माथे जा परो, कोई कहे नौ लख तारों माथे जा परो। जणो ओ कहे के भाई ओ भाकरो में जाऊं तो थोड़ा दिन हूँ उठे बैठो रहूं, लारे आ जाए। सोन माथे जाऊं तो भाई थोड़ा भर होरे हार बह जाऊं, लारे आ जाए। नौ लख तारा ही घणा आगा कोनी, उठे ही कणाई न कणाई ऊ ही पूग जाए, एड़ो आदमी है। लुकूं कठे? जणो है जको पछे है जको किणी कह्यो के इने मोई लुक तू। इनो जको शरीर है, शरीर में आत्मा है, इन आत्मा रे भेळो थू कह जो वास कर ले। बारे जोबो करी, पण ओ थण खन नी पूगे। जणो भगवान ने लागो के हाँ, बात बरोबर है। जणो कहे न के तीरथ जावे, जळ में नावे, जोवे मंदिर फिरतारा। जोगी तीरथ घट में नावे, अन दर्शन करे दीदारा। ज्यों है भगवान हरेक आदमी रे मो है। कोई कहे जो आप तीर्थ क्षेत्र जाओ, तो वो एक तो कीकर है के प्राण चेतन, ऊर्जा चेतन, मन चेतन करने वास्ते अपन वो ठिकाण जावणो पड़े चाहिए। और वातावरण ब्रह्मांड है नी, अलग होया है। अठाली हर रोज री घिसा पिटी जिंदगी रे मो एक दिन मिंदर तीर्थों में जावो ने, तो उठालो जको वातावरण है ना, ऊ कैस होया करे। शरीर पांच तत्व रो बणियोड़ो होवे, तो उठालो वातावरण लागू हुई हुए। थे कहे जे एक दिन फिल्म देखन आओ जको चार दिन माथे में फिरी, के वाह सलमान खान गजब ठोकियो। जो कोई कहे जो अच्छे मंदिर, अच्छे धाम, जणो चार धाम जाओ तो ऊ अपरो प्रभाव पड़े। हर में हमेशा रे दिनचर्या में कि नी वातावरण करो, फिरो करो, उनो प्रभाव पड़े। के जो मिंदर वे, मिंदर वे, उने कांई के? टेम्पल, इंग्लिश में मंदिर। मंदिर। के जो मन है ओरो, और धीर, म्हणजे मन शांत करने वास्ते। जो हमें वो प्लॉट है, ये प्लॉट रे में चार पांच पिलर दीनोड़ा, स्लैब है जको फ्लैट है। तो ग्रेविटी है जकी ग्रेविटी हर टेम इन्ने यो खावे। फ्लोर रे इन्ने बिचे आ ग्रेविटी है, दबाव है, जबरदस्त दबाव है। अगर ये पिलर निकाल दिया नी तो स्लैब पड़ियो जणो अपोर पापड़ हो दो। इतने इन नीचे प्रेशर बणियोड़ो है, जो मैग्नेटिक शक्ति नी वे। मैग्नेट और लोन थोड़ो आगो राख दे तो बिचे वो ऊर्जा चालू है। जो टेरेस और अपोरे बीच में आ ऊर्जा चालू है। मिंदर वे, मिंदर रे कांई वे, कलश वे। जको ऊपर शिखर वे नी, जको गुमत शिखर वे, जो उनमें ग्रेविटी नी वे, बिल्कुल ग्रेविटी नी वे, वो जीरो ग्रेविटी वे। जको कलश वे नी, उठूं वो ग्रेविटी फूट जावे, पाड़ले भीतो माथे निकले। जको बिचे गर्भगृह वे नी, उठे भगवान री मूर्ति वे, उठे बैठनो चाहिए। तो को आ प्रेशर है नी, उठे खाली वे। मन है जको उठे जाओ तो धीर वे। जणो मिंदर जावणो है। हमें तो मिंदर फैसिलिटी वाला होगा, जणो हमें आजकल जिंदगी रे मो अपरे धर्म रा लोग बीजा सब देखावटी और फैसिलिटी दुनिया रे मो धर्म जिए। रही बात चमत्कार री, तो बाकी जीवों करते मिनख बहुत कमजोर जीव है। संसार रा हर तरह रा विषय ई मिनख रे लागू हुए। जे अगर कहती, अगर डोली हिलती दिखे, या अगर कोई बाबो वर्तमान रो जको बात है, जको उठे बैठो बैठो जको आदमी कहे, जको हागे कागज माथे लिख पर उने बता दे, तो उने एक आशा बंधे कि भाई ओ आदमी इतो चमत्कार करे तो म्हारी कह जियो दुख कष्टी है जको निवारण करी। जण इण आशा, इण वासना री पूर्ति रे वास्ते आदमी दौड़े, पण जठे भी आपने चमत्कार दिखे, उड़ो चमत्कार रोड माथे बेतो कोई मदारी भी उणो बत्तो चमत्कार दिखा दे, पण उठे मिनख है जको उण आशा हूँ नहीं जावे, ऊ एक खेल देख परो, खेल रूपी उने भाव ले परो आदमी उठो निकल जावे। मदारी है जको तो कहवे कि भाई आ हाथ री कला है, आ नजरबंदी री कला है, आप चाहो तो आप भी सीख सको। अठे कोई आदमी री कोई वासना री पूर्ति नहीं है, आ तो एक खेल है। पण जको असाधु है, जको भगवा वस्त्र पैर परान जो भी चमत्कार दिखावे, मोनखे ने लुलावित करे, तो उठे कह जियो कि आस बंधावे के भाई, ओ मैं ओ कागज माथे मोंड दियो थे, आणो कहो जको मारे लिखियोड़ो पड़ियो। तो लिखियोड़ो पड़ियो तो उने वो आस बंधे के भाई उनी वासना री पूर्ति हुए, बाकी कष्ट समस्या तो है तो है जके रही। आप अगर कोई बुद्ध पुरुष, कोई सिद्ध पुरुष, कोई सतगुरु रे पास बैठो तो सतगुरु आ आशा नहीं बंधावे। सतगुरु तो पहली बात तो आ ईज कहे कि भाई थारे दुखों रो कारण तू खुद है, पण हमें दुख आयो तो आयो, सो आयो, मोटो मोटो में दुख आयो, रामचंद्र जी में दुख आयो, तो जिता भी संत होया, संत सबई दुख काटियो। तो कह जो संत सास ना सहत है, जैसे सहत कपास, जैसे दुख तो कह जो संसार में हर मोनखे रे जीव में आवे ही आवे। तो कीकर इण दुख ने लड़नो, इण दुख हूँ कीकर पार होणो, इणो हूँ मार्ग हूँ थाने बता सकूँ तो थू दुख हूँ पार हो सके। पण चमत्कार री आशा है जकी ओ कोई बुद्ध पुरुष, कोई सतगुरु नहीं दे। ओ तो कोई कह जियो ए असाधु है, उणरे चक्कर में पड़ परो आदमी भटकतो रहे। चमत्कार कांई, चमत्कार मतलब प्रकृति, और प्रकृति मतलब ही परमात्मा। अन ये परमात्मा रे विपरीत कोई चीज आज तक हो ही नहीं सकी। हाँ भाई, अपने बात समझ में नहीं आई, आ बात अलग है, पण परमात्मा रे विपरीत कोई बात हो ही नहीं सके। दुखी पीड़ित ओ संसार है, दुखी पीड़ित ओ समाज है, जको थोड़े बहुत रे एक खेल रे मो कह जे वो ललावित हो जाया करे। जैसे कह जे बाजीगर कला पसारी तो ओ खलक तमाशे आयो, अन बाजीगर कला पसारी तो भाई भरम वासना मेटी। ज्यों ही कांई होयो के एक गांव रे मो कह जो एक ईसाई धर्म गुरु ने पादरी के ऊ आयो। हमें उठे हैंग है जका बहुत कह जो पिछड़ो गांव। हमें ईसाई धर्म गुरु है जका गांव गांव जावे, जो सुखी संपन्न गांव में नहीं जावे, वे जावे तो कोई आदिवासी जनजाति रहवे या कोई पिछड़ो दलित समाज रहवे। हमें उठे है जको हैंग कह के थे हैंग कह जो इता कष्ट में हो, थे रामचंद्र जी री पूजा करो, पण म्हारे कह जे यीशु मसीह है जका कह जे कलजुग रे मो चमत्कार दिखावे। हमें लोग कह जो एड़ो कोई महाराज आया है भाई, धर्म तो जाणे नी, बापड़ा चमत्कार रे लारे दौड़ण आला। जण हमें उठे कांई उण झोली में दो मूर्ति बारे काढ़ी, एक तो यीशु मसीह री मूर्ति बारे काढ़ी, एक रामचंद्र जी री बारे काढ़ी। यीशु मसीह री मूर्ति होती जकी लकड़ी री होती, हाँ, रामचंद्र जी री पीतल री होती, ने माथे लकड़ी कलर रो पॉलिश कियोड़ो, दोई दिखे हीरुके ही। हमें कहे के कलजुग रे मो यीशु मसीह देव है, बाकी हणो कलजुग रे मो कोई देव कहे जो कार को करे। जण उण कांई कीनो, वे दोई मूर्ति है जके काढ़ परो ने जल लीनो पात्र रे मो, और वे जल रे मो दोई मूर्ति है जको विसर्जित कीनो। विसर्जित किए तो हमें यीशु मसीह री जकी मूर्ति होती, जकी लकड़ी री होती, वा तो साहजिक है पाणी रे माथे तैर गई। अने रामचंद्र जी पीतल रा होता, दिखण ने लकड़ी रा दिखता, पण कहे जो पाणी रे मो वे विसर्जित होगा। हमें है जका वे गांव री वा जनजाति देखे के हाँ, वाकई में तो के जो रामचंद्र जी तो पाणी में डूबगा ने यीशु मसीह तिरगा। के राम जी घणा ही भाटा तिराया था, पण कलजुग रे मों तो यीशु मसीह पाणी में तिरे, मैं तो निजरों देखिया। इणूं बड़ो तो सत है नी। हमें उण जनजाति रे बिचे के जो म्होरे हिरको कोई एक आदमी ऊभो, उण हैंग देख लियो के भाई ओ आदमी मूर्ख बणावे और लोगों ने भरमावे। जणो है जो उण आदमी उठे उण पादरी ने कह्यो के भाई आ ई कोई जल परीक्षा, कोई परीक्षा में परीक्षा है। म्होरे तो सनातन धर्म रे मों के जो हमेशा अग्नि परीक्षा चलती आई। रामचंद्र जी सीता मैया री अग्नि परीक्षा लीनी थी कि जल परीक्षा? जणा हमें उठा ली वा जनजाति लोग कहे के भाई लीनी तो अग्नि परीक्षा होती है, अग्नि परीक्षा में पार हुए तो बस मैं ही मान लो के जो हो, वाकई सत है। हमें उण पादरी ने तो ठा ईज हो तो कह्यो भाई, आ तो उणने ठा ईज है के भाई म्हारे के यीशु मसीह री तो लकड़ी री मूर्ति है, रामचंद्र जी री पीतल री है। जणो अग्नि परीक्षा लीनी जणो पछे रामचंद्र जी तो है जी के जी ऊपर लकड़ी कलर रो पॉलिश तो निकळ गो न ओ पीतल रो तेज बाहर निकळ परो न तो समकण ढूक गई मूर्ति। हाँ, यीशु मसीह वाली तो उण अग्नि रे मों होमीज गई। ज्यों संसार अगर चेतन अवस्था में हुवे, संसार अगर धर्म शुद्ध बुद्ध जिए, तो है जको बेड़ो पार हुवे। नी जणो चमत्कार रे आड़ रे मों लोग लुभावो करी, आपरी वासना री पूर्ति रे मों अहित करी। सतगुरु कदी यूं नी कहे कि भाई के हूँ चमत्कार करूँ थे आवरा। ज्यों ही कोई कहे, ज्यों एक आदमी बड़ो गरीब, हाँ, उणने कहूँ है एक ही भैं, हमें किलो 2-3 किला दूध दे दूं तो उणने आपरी निठे हजे, अने कोई बेचे तो उणने कोई रुपयो ही नी आवे। हमें वा भैं पाळियोड़ी खूंटे रे बांधियोड़ी। हमें वो आदमी दिन रात कहे जी हमें कष्ट में जिए। क्यों दूध हुवे नी, बेचे कऊं, घरे खावे कऊं। हमें उणे घरे है जको कोई गुरु महाराज आया। गुरु महाराज आया जणो भाई भगत आदमी हो तो गुरु महाराज री सेवा कीनी, भोजन प्रसादी कीनी। और गुरु महाराज रे आगे अरदास राखी कि हूँ बहुत बड़ो कष्ट में हूँ, रिपियो अंग लागे नी, हर तरह री कष्ट में हूँ फंसियोड़ो। तो के भाई थारे धंधो कांई है? तो भाई म्हारे धंधो तो एक भैं है, जकी दूध थोड़ो ही दे है, कोई धीणो है, कोई धापो है, कांई नी है। अन बा बैठो हूँ, बहुत बड़ो कष्ट में हूँ। तो जणो कष्ट में है तो भाई थू आ ले, आज का थारे कहे जो सब सही हुवे। यूं कर महात्मा आशीर्वाद दे परा न उठूं रवाना हो। हमें है जको शाम री टेम है जको महात्मा चेले ने कहे, के रे चेला के अबे दिन रा के वे भगत रे उठे गया था, वो भगत बड़ो कष्ट है आदमी। उणने कहे जो कष्ट आपां ने पार करनो, भला कीकर ही करो। जणो हमें चेलो गुरु महाराज ने कहे, भाई कष्ट तो पार कीकर, थे आशीर्वाद देन आया तो कष्ट तो पार हो जाए। तो के आशीर्वाद तो है ही है, पण कहीं न कहीं तंतर ही करो जणो कहे जो उणने बेड़ो पार हो, इयां बेड़ो पार होवे नी। जणो हमें तंतर यूं करे कि चेलो और गुरु दोनों ही रात रा है जको वे भगत रे घरे जावे और वा भैं है जकी खूंटे में खोल परी न आपरे हाथे लेन जाता रहे। हमें बीजोड़े दिन वो भगत आकड़ी उठियो तो अठी उठी हैंग में जोवे तो वा भैं लाधी नी। हमें तो भाई 2-4 किला, 5 किला जो भी दूध हो तो जको ही कम पड़ियो, हमें तो कोई मजूरी नी, कोई बात नी, एक भैं होती जकी कहे जो कोई लेगो। जणो है भगत आयो गुरु महाराज रे खने। भगत आयो गुरु महाराज रे खने और गुरु महाराज ने कहे के महाराज के म्हारे में तो उण दिन रात रा एड़ी होई के थे तो कहे जो भोजन प्रसादी करन आगा न उण दिन रात रा म्हारे कहे जो वो भैं उईज कहे जो कमावण रो आय रो साधन, हाँ, उई कोई लेगो, तो हमें तो हूँ तो कहे जो हाव कहे जो सीलड़ी सूखते हुगो। हमें थे कोई मार्ग कोई बताओ तो के आप बिड़ा है, नी जणो तो हमें कांई कोई होंदो ही को लागे। जणो गुरु महाराज कहे के रे भगत थू कहे जो यूं परेशान मती हो। ए ले खर्ची रा पया अन थू देसावर जा परो मजूरी कर, थारे नुए ही नदे होई। जणो है जको गुरु महाराज रो आशीर्वाद ले परो न वो आदमी है जको गांव छोड़न देसावर आयो। देसावर आ परो न कहे जो मजूरी कीनी। हाँ भाई, 4 महीना, 6 महीना होया, ज्यों ही कहे जो ने पया भेळा होया, पया भेळा हो परा आपरे गांव आयो। गांव आयो तो पहला गुरु महाराज रे उठे आयो। गुरु महाराज ने कहे के गुरु महाराज के उण दिन म्हारे जे वा भैं गी नी, तो बहुत बड़ी लकी गी है। उण भय अगर म्हारे रही होती तो आज तक हूँ उठे उठे बैठो रहवत। वा भय गी परी जणो हूँ ही कह जो मानखो देखियो, हूँ ही संसार देखियो, संसार में भला भली है। मजूरी कीनी, मैं ही पया कमाया हो, कह जो हमें एकदम हिंडो हालियोड़ो है। ज्यों सतगुरु आपरी वासना री पूर्ति कदी नी करे, सतगुरु मार्ग बताया करे, सतगुरु बतायोड़ी राह माथे बेणो चाहिए। इयो नी है कि भाई मैं भभूत काढ़ दियो तो थारे आ चीज हाथों हाथ रात रा हो जाई, नहीं हुए। उणने कष्ट हुए, कष्ट ने शोषण री राह दे करे, कष्ट ने शोषण री ताकत है जकी सतगुरु दया करे। जण चमत्कार रे लारे दौड़नो आ बहुत ही बेवकूफी वाली बात है। जणो चमत्कार कठी दिखे तो उणने चमत्कार री तरह लेवो, आनंद लो और निकल जावणो। उण चमत्कार रे मों फंसणो नी। आपोरी वासना री पूर्ति तो हो भाई, महान संतों रा आशीर्वाद लो, ओरी सलाह लो, और बहुत थाने कह जो हर कष्ट रे मों कह जो पार हो जाओ, और चमत्कार लारे जान बेगा तो थोरे जरूर धोखो है। तो ओ विश्वास और अंधविश्वास रे मों कह जो अपोरे संसार रे मों अंधविश्वास ज्यादा क्यों? अंधविश्वास में तो यूं है कि कदी त कदी की की दिन पहला, भले ही आज वा खोजीजे नी चीज, पण जके दिन वा चीज हुई है, पूरे पूर्ण विश्वास रे साथे हुई है। पछे है जकी उण माथे इती वा कळ आई है जको उण विश्वास री जगह अंधविश्वास होगी। आंख खोलन देखो तो वो विश्वास और आंख मीचन देखियोड़ो वो पूरो पूरो अंधविश्वास। अंधविश्वास है जकी लाश है। अन विश्वास है जको उण लाश रे मों है, चेतन प्राण है। जैसे कोई बुद्ध पुरुष होया, या जैसे कोई कबीर जी महाराज होया, या जैसे कोई कुमनाथ जी महाराज होया, तो वे टेम विश्वास जगियो और उणने शरणों में पड़िया। तो शरणों में पड़िया तो वे टेम तो वा आभा र वा प्रतिमा देख परो कोई नियोजन नी होतो कि मैं गुरु महाराज रे शरणों में पड़ जाऊं। पण वा प्रतिमा और वा आभा ही एड़ी होती कि शरणों रे मों निवण होणो पड़ियो। वो तो वा प्रतिमा देखी, वो तो वा आभा देखी, वो तो ऊपर सौर मंडल देखियो। जण वे उवां रे शरणों में पड़िया। पण हमें लारे है जको मोरे पुरखा पड़िया तो मैं ही पड़ता जाऊं, पड़ता जाऊं, पड़ता जाऊं तो ओ पहला पड़िया जको विश्वास और लारे देखा देखी पड़े जको ओ अंधविश्वास। जीवत है जको तो विश्वास और प्राणों रो हंसो उडियो रो बाद में है जको अंधविश्वास। बोलो शिव हरि, शिव हरि, शिव हरि।